और मैं कहीं जात हूँ, देख सकत हो पाना ए रे। तो चलो मछली धरथन। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबह के राउंड हो गए संगवारी हो, खाना पीना पक गए हे मोर सोए के पहले से रोशनी। अबे एडिटिंग वो करथा, अपलोड वो करथा, काफी समय हो जाथे, तो सोए के पहले कि उठे के पहले? काफी समय हो जाथे गा उठे बर, 12-1 बज जाथे, त ना सुबह 8-9 बजे, 9 बजे, 10 बजे उठथों मौका मौका में। तो यहाँ पर देख सकत हव, आज साग नहीं रांधे संगवारी, चटनी में खवात हे मोला। और देख सकत हो अपन भी चटनी में खात हे, दे बरी के चटनी। कैसे? बरी अपन तार के, बिजौरी बरी। बिजौरी बरी। बनाए रहेन ते। हाँ, बनाए रहेन ते कर। तो चलो खाथन संगवारी हो। संगवारी हो, अभी के 9 बज के 34 मिनट हो गए संगवारी हो, मैं घर ले निकल चुके हूँ और मैं कहीं जात हूँ, देख सकत हो पाना ए रे। तो हमर मोहल्ला में समिति बना रहेन मछली बोरे के तालाब में, तो वहीं जात हूँ मैं। आज शायद मछली मारत हे, तो पहले घर मार रहेन, खाता रहेन, दोबारा हे, तो वही जात हूँ, कहे तो रहिस कल ला। अब मारत हे कि नहीं मारत हे, अब जाके देखे ल पता मिलही। तो चलथन, पैदल जात हूँ मैं, आधा किलोमीटर हे, तो पास में हे तालाब ह, तो गाड़ी नहीं ले जात के, तो चलो चलथन वहीं। तो संगवारी हो, जहाँ पर मछली पकड़ना है वहाँ पर मैं पहुँच चुकी हूँ और देख सकत हो यहाँ तालाब है जगह, कुछ इस प्रकार से तालाब है, तो यहीं पकड़ना है हमला। तो शायद जतका भी हमर गांव के सियाना मरे जो समिति वाला कहाँ कहाँ गे खोजे पे लागत हे, तो बाइक तो धर के नहीं आए हो, तो ओकरे देखत हूँ कहाँ जगह हे तेला। चलो खोजथा पहले। तो संगवारी हो, ओतका टाइम में आ रहे हैं तो जाल ले बर गे रहिस बाहर साइड, सागापाली साइड। तो फाइनली जाल वाला भी मन आगे, देख सकत हे जगह जाल बिछा दे हन और मछली सिर्फ सब झी आगे हन और दो बहुत बचे दो चार झी। तो चलो मछली धरथन, बने रहो, आप मन ल दिखाथों मैं मछली। तो संगवारी हो देख सकत ह मछली धरत हे और यहाँ पर जाल लगाबो, ए झोला धरे एक झी, देख सकत ह, और वहाँ पर जाल हे ओदे। तो संगवारी हो देख सकत ह यहाँ पर मछली धरे बर जाल फिट हो गए हे, ठीक है। मैं भूपेन, मैं मछली धरे ना। ते नहीं होस भूपेन, ते नहीं होस। तो संगवारी हो फाइनली जाल किनार जा रहे तरिया में और मछली धरत हे देख सकत वही दे, तभी वो जगह जाहूँ, ठीक है। अब बताहूँ आप मन ला कड़क कड़क मछली तेला। ए दे मछली अड़का अड़का। हम जेती रथन तेती अलग भाग रखे बाबू। थोड़ी जानदार है। ये लानो ना यार, बोरा ला लानो ना बाबू। धर के, धर के, धर के। बहुत सुधारी हुआ। तोरो दिख गे। मछुआरा न मछली धरे। बड़े बड़े मछली। तो संगवारी हो देख सकत ह, पूरा बोरा भर गे हे। वजन ज्यादा हे तो लेगे नहीं सकत हे। पहलवान, हाँ, ये है बाहुबली, ये। तो संगवारी हो, अपना भी देखे हो मछली, कतका मछली धरे हे अभी, और जाल ल फिर से बिछात हे, साफ सुथरा करत हे, और देख सकत हो बोरा दिलाना थे। आई जी पहलवान तो लेगी धर के वो। तो संगवारी हो, एक बार हो गए हे, अब डबल डबल जाल फैलात हन तरिया में। अब बड़े बड़े मछली अउ धरबो, देख सकत ह पहलवान मन चल दिस वही धुरिया। अहे जी। तो संगवारी फाइनली ये दूसरा फेरी हो गए संगवारी हो, देख सकत ह दूसरा फेरी कंप्लीट हो चुके हे। अब देखथन कड़क कड़क मछली दूसरा फेरी में। बोरा, बोरा एक ठो। एक ठो बोरा, बोरा लेके आइए। कति लान, लान, लान। जा ना वो, ओती, ओती, सामने में जा ना वो। देख सकत हो संगवारी हो, गाँव के टूरा मन तपत हे मछली धर धर के। देख, देख, देख। ये दादा रे मछली देखत हस? ये रे मछली संगवारी हो। ये रे, रे बेचा। तो संगवारी हो, फाइनली मछली धर डारेन। दूसरा फेरी हो गए, कोन जानी तीसरा फेरी करही, कहीं नहीं जान दे सकत हो। अभी कहीं ज्यादा कुछ नहीं है इसे। ठीक है, पहली के दू तीन बोरा हो गिसे। अब चलो देखथन आगे मछली कैसे हे, का हे तेला। तो संगवारी हो, एक घाव कहत हे जी, तो अब दू घाव के बहुत ज़्यादा बता भी तारे, मतलब तीसरा है, ज़्यादा कुछ नहीं बाँचे हे। तो चलो सीधा करे के बाद मिलथों। तो संगवारी हो, फाइनली मछली धरता है संगवारी हो, जाल भी बाहर निकल चुके हैं। हाँ, यहाँ पर जनता मन देख सकत हा, बांटबो अब। ये देखो, देखो मछली। 44। 45 लिख देना, 45, 44 लिख देना। हाँ, ये घबरा मत। इधर आओ ना जी। सब इसके कांटा में तो उसने कर रे। पानी डाल के कांटा से निकलना। यही रे। छोटे जो वो बोलो, छोटे बोरा में डालो। 3.5। 3 किलो करत हो। 3.5 किलो कम। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे, जगह मछली के बांटा चलत हे, बराबर बराबर हिस्सा में बांटत हे। और ये जगह रखत जात हन, हमन देख सकत हे दे। अभी आप मन देखे तो, और ये दे तौल तौल के लानत संगवारी मन ह। तो संगवारी हो, फाइनली बांटा खोटा होगे मछली के। अब देख सकत हो, कम से कम 4 किलो लगभग मिलिस हे मछली ह। तो चलो घर चलथन, सब चीज आज देख सकत हो। तो हम मिलथन आप मन ला, खाबो आज फुल मेहमान चलही ना जी। आजकल तो खाए नहीं सकत हे ना। और सब झन मन धर धर के देखत हे, 4-4 किलो, 5-5 किलो झोंका झोंका के रेंगत हे मन ह। संगवारी हो, अभी करीबन करेक्ट 4 बज गे संगवारी हो। और देख सकत हे, मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ। और बीच में ब्लॉग अउ मैं नहीं बनाए, काबर कहेला, जैसे वो हाल में मछली पकड़ के लाए, धोए, ओ धो धुई, तेती तेती करत भाई जी, कन्हे कन्हे पूरा पिरा गे, तो मोर ब्लॉग बनाए के मनेच नहीं लगिस। सब ला धो धुई कंप्लीट, 4.5 किलो बांटा आइस आज हमला, 4.5-4 किलो। आप मन तो अभी ब्लॉग देखे हो, 4.5-4 किलो बांटा आइस। ता 2 किलो ला पकात हमें, ये रोटी, ये जगह आगी बोनी बारत हन, 2 किलो के ला खाबो। हाँ, 2 किलो के ला खाबो, और 2 किलो है, 2.5 किलो रही संगवारी हो, 4.5 किलो, तो ओला बेच देत हन, ओला बेचबो, आधा किलो चल दिसे, और देखत हन कोई यही ना, तो कोई ला दे देबो। बाकी अब देखत हन, और ये देख सकत हे, जे करत हन। तो चलो आगे अपन बने रहो, देखत रहो। अब मेहमान नवाजी करबो, कोई कोई ला फोन लगाए हन, मेहमान ही हमर घर में। अब देखत हन, जोन जोन नहीं थे खाए पही और नहीं का कर सकबो। बाकी जतका भी मोर दोस्त यार हे, सब ला फोन कर दे हूँ। तो चलो आगे अपन देखत रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, कढ़ाई चढ़ा दे हूँ आप। अब जतका भी मछली हे, तेला ना अब तरबो पहली, बरा का छान छान के निकालबो ना रोशनी। मछली देख सकत हो, मछली के दे पिसान, और यहाँ पर देख सकत हो मछली। हाँ। तो संगवारी हो, आज तो मजा ही संगवारी, 2 किलो मछली। यहाँ पर देख सकत हो, बरा सुपारी कस दिखत हे संगवारी हो, लाले लाल। यहाँ पर पिसान, ये देखो, चना ना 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 छाय करत हे कि करहई ह। और रोशनी बिचारी पूरा व्यवस्था करे संगवारी मोर बर, जो कुछ लागी ना रांधे कूटे के, त पूरा हल्दी मिर्च मसाला सब व्यवस्था करत हे, ठीक है। और यहाँ पर जे संगवारी और बचे हे, तेला देखबो, कोई ग्राहक आ जाए दे देबो। तो संगवारी हो, फाइनली पर मछली पूरा तर के रेडी हो चुके हे। थोड़ा दो ठो और बचे हे, हल्दी मिर्च मसाला पूरा हो गए हे, देख सकत हा। और हमर नोबी सुमित भाई और मन्नू भाई भी आ गए हे, रील बनात हे, देख सकत हा, डांस करत हे। तो संगवारी हो, फाइनली पक गए संगवारी हो। और यहाँ पर मछली पक गया, यहाँ पर भात पकात हन, देख ला, देख सकत हा। अरे मछली, तो चलो थोड़ा दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हा, कुछ इस प्रकार से मछली हमर पक गए, 2 केजी पकाए हो, 2 केजी। तो संगवारी हो, फाइनली हमर पक गिसे और हमर जो मेहमान बुलाए रहे मैं हा, त भाई मन अभी टेस्ट करत, कैसे लागत जी? मस्त लागत? पूरा तबाही। तबाही ना, एक नंबर। ये देख सकत हा यहाँ पर मछली और नोबी भाई के भी हो, नोबी भाई चिखत हे तगड़ा। पहली बार पार्टी दे हे भाई मन ला मैं हा, फर्स्ट टाइम हे हमार घर। संगवारी हो। मस्त लागत। गाँव में ना गे हन खाए बर, कल भी आए। तो चलो भैया, हमन खाथन तन फिर आप मन ला मिलथन। त संगवारी हो, देखा, एमन तीनों झी पार्टी करत हे। अब मोला पूछत भी नहीं हे खाना खाए बर। का सब्जी खात हो? हमन? हाँ। मछली। मछली? मछली लेग पीस। मछली कैसे रथे? लेग पीस। मछली ह रेरगा पोचका रथे। मछली जल की रानी है। जीवन उसका पानी है। हाथ लगाओगी डर जाएगी, बाहर निकालोगी मर जाएगी, उसके बाद खा जाएंगे। तो गाइस, अभी फिलहाल हमारा खाना यहाँ पे निकल चुका है, आप यहाँ पे देख सकते हो। और यहाँ पे मोतीलाल भैया और मामा देख सकते हो, एक साथ खा रहे हैं। दोनों भाई खा रहे हैं, दोनों भाई जम कर। गाइस, मैं आपको बता दूं, मोतीलाल भी हम लोग को मछली गिफ्ट दे रहे हैं। हाँ, गिफ्ट है, गिफ्ट तौर से ही समझो। जो उसको घर में जाके बनाएंगे और खाएंगे हम लोग एक बार। और अभी तो खाली है। पेट भर के किस पेट में खाओगे? कल सुबह खाएंगे ना, कल सुबह खाओगे। तो मामा लेने के लिए गया गाइस, आपको दिखाते हैं मछली। हाँ, हम लोग अभी देख लिए होंगे ना वैसे सुबह से। हाँ, सुबह से देख लिए हैं, बहुत बार देख लिए हैं, पूरा ब्लॉग बना है आज में पूरा। तो उसको लेके जा रहे हैं गाइस हम लोग, फिर बनाएंगे, खाएंगे। अभी के अराउंड 7 बज के 30 मिनट हो चुके हैं और आज बहुत मजा आइस। मोर नोबी, सुमित भाई, मन्नू भाई आ रहिस हे और आज चिकन पार्टी चलिस हे। एक या दो पार्ट में आज के ब्लॉग ला दे हूँ आप मन ला, तो बहुत अच्छा लगिस हे। कैसे रोशनी? हाँ। बढ़िया लगिस ना? अच्छा लगिस ना? तो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर आप मन ला दिल से, अगर आज अच्छा लगिस होही आप मन ला दिल से, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलहू। नया नया व्यूअर आए होहू ता, अब पुराना हो तो सब्सक्राइब करे डारे होहू, एक लाइक कर दो प्यारा से, एक कमेंट कर दो बढ़िया से, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।